देशाच्या स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना आता नव्या फौजदारी कायद्यांमुळे पहिल्यांदाच देशामध्ये शिक्षेऐवजी न्यायाला प्राधान्य देणारे कायदे लागू झाले आहेत आणि याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व देशबांधवांचं अभिनंदन केलं आहे या कायद्यांची माहिती आणि त्यामुळे देशाच्या कायदा व्यवस्थेमध्ये होणारे बदल सांगण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते या कायद्या महिला और बालकांवरती होना अत्याचार शोषण अश चाप लाठ सर्वाधिक महत्व देना है ही शाह सबसे पहली प्रायोरिटी महिलाओं और बच्चों के अपराध को दी गई है और मैं मानता हूं कि ये करने की बहुत समय से पहले जरूरत थी एक पूरा अध्याय इसमें जोड़ा गया है जिसमें 35 धाराएं हैं है, और 13 प्रावधान हैं, जिसमें गैंग रैप के लिए अब 20 साल की सजा या तो कारावास आजीवन कारावास नाबालिग के साथ बलात्कार में मौत की सजा झूठा वादा पहचान छिपाकर शोषण करने वालों के लिए भी अलग से अपराध बनाया गया है पहले सुप्रीम कोर्ट के जजमेंट से चलता था पीड़िता का बयान उसके घर पर महिला अधिकारियों की अधिकारियों की उपस्थिति में और अपने परिजनों की उपस्थिति में लेने का भी प्रावधान किया है और इसके साथ साथ ऑनलाइन एफआईआर की व्यवस्था से भी ढेर सारी उत्पीड़न का सामना कर रही महिला एम्बरेसमेंट से बच पाएगी ऐसा हमारा मानना है राजद्रोह कायद्याच्या जागी आता देशद्रोहाचा कायदा लागू होईल आधी सरकारच्या विरोधात बोलणं हा गुन्हा असायचा आता देशाविरुद्ध केलेली वक्तव्य किंवा कृती हा गुन्हा ठरणार आहे असं त्याने सांगितलं नवे कायदे अधिकाधिक आधुनिक बनवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठीची व्यवस्था आधीपासूनच केली जात आहे असंही गृहमंत्री म्हणाले पहिले सरकार के खिलाफ स्टेटमेंट देना गुन्हा था अब भारत की एकता वर अखंडितता को क्षतिग्रस्त करने के लिए ये कानून अमल में आएगा तो आज़ादी के इतने सालों के बाद ये कानून में बदलाव हुआ है जो एक बहुत बड़ा परिचायक है हमारे संविधान के स्पिरिट का कि ये तीनों कानूनों के पूर्ण स्पिरिट के साथ देश भर में लागू होने के बाद ये कानून सबसे आधुनिक न्याय प्रणाली का सर्जन करेंगे टेक्नोलॉजी को हमने न केवल अपनाया है आने वाले 50 सालों तक टेक्नोलॉजी में जो भी अनुसंधान होने की संभावनाएं हैं इस सबको कानून के अंदर हमने व्याख्या के तौर पर समाहित किया है जैसे आने वाले समय में भी जो अनुसंधान होंगे वो व्याख्यात किए गए ये विश्व की सबसे आधुनिक न्याय प्रणाली बनेगी इसका मुझे विश्वास है कायद्यामध्ये फॉरेन्सिक म्हणजे न्यायवैद्यक पुराव्यांना विशेष महत्व दे प्रशिक्षण देणाऱ्या संस्था स्थापन करण्यात आल्या आहेत आणि येत्या तीन वर्षांमध्ये देशामध्ये न्यायवैद्यक दे पुराव्यांच्या आधारे दोषसिद्धीचं प्रमाण वाढेल परिणामी हळूहळू कायद्याचा धाक निर्माण होऊन गुन्ह्यांचं प्रमाण कमी होईल असंही गृहमंत्र्यांनी सांगितलं हमने इसके अंदर साल और उससे ज्यादा सभी फॉरेन्सिक कि टीम की विजिट को कंपलसरी करकर कर, कर फॉरेंसिक एविडेंस को कानूनी जामा पहनाने का काम किया है मैं मानता हूं कि इससे बहुत फायदा होगा दो सिद्धि का प्रमाण हम बहुत आगे तक ले जा पाएंगे साक्षों की रिकॉर्डिंग और जांच पड़ताल में रिकॉर्डिंग की अनुमति दी है वीडियोग्राफी को सर्च और सीजर के वक्त पर अनिवार्य किया है जिससे किसी को फंसाने की कोई साजिश न हो पाए ई बयान बलात्कार की पीड़िता का या छेड़खानी की पीड़िता का ई बयान को भी कानूनी माना गया है और कोर्ट में ऑडियो वीडियो के माध्यम से पेशी करने का भी प्रावधान हमने किया है ई पेशी में गवाह आरोपी विशेषज्ञ और पीड़ित सभी को कानूनी जामा पहनाने का काम किया है गुन्ह्यांचा तपास आता जलद होईल त्याशिवाय कोणावरच अन्याय होणार नाही याचीही या कायद्यामध्ये काळजी घेण्यात आली आहे एकीकडे प्राथमिकी लवकर दाखल होईल त्याच वेळेस आरोपीलाही त्याची बाजू मांडण्याची संधी मिळेल अशी तरतूद आहे निर्दोष आरोपीला नुकसान भरपाई मिळण्याचीही तरतूद करण्यात आली आहे नव्या कायद्याबद्दल विरोधकांकडून उलटसुलट प्रतिक्रिया येत असल्याबद्दल अमित शाह म्हणाले की हे कायदे संसदेमध्ये सखोल चर्चा आणि सगळ्यांची मतं लक्षात घेऊनच संमत करण्यात आले याआधी जगात कुठेही कायदे तयार करण्यासाठी इतकं मंथन झालेलं नाही असं सांगत पीडितांना सहज न्याय आणि आत्मसन्मान मिळवून देणारे या कायद्याबद्दल कोणीही राजकारण करू नये असं आवाहन गृहमंत्र्यांनी यावेळी केलं ने बड़े सदियों के बाद हो रहे सुधार को पॉलिटिकल कलर देना मैं मानता हूं ठीक नहीं है मेरे तो सभी विपक्ष के साथियों से विनती है पॉलिटिक्स करने के ढेर सारे मुद्दे हैं आराम से करिए पॉलिटिक्स कोई चिंता नहीं हम भी जवाब देंगे मगर ये कानून देश के 140 करोड़ नागरिकों को संविधान का जो स्पिरिट है न्याय और आत्मसन्मान। वो समय पर दिलाने की एक एक्सरसाइज आप सभी लोग इसमें आजपासून देशभरात लागू झालेल्या भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस या नव्या फौजदारी कायद्याअंतर्गत पहिला गुन्हा मध्य प्रदेशातल्या ग्वाल्हेर इथल्या कमला मार्केट पोलीस ठाण्यामध्ये नोंदवला गेल्याची माहिती गृहमंत्री अमित शहा यांनी दिली आहे